संगी हो, संगवारी हो, जय जोहार। एक बार फिर से आप सब मन के स्वागत है हमारे यूट्यूब चैनल सीजी लिव में। संगवारी भाई हो, आज हम आए हैं छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध म्यूजिक कंपनी अभिषेक मूवीज वर्ल्ड, जेमा बहुत सारे ऐसे गाना बन चुके हैं जो बहुत ही ज़्यादा ट्रेंडिंग में रहिथे। और ये कंपनी अपन जैसे इंडिया में टी सीरीज है, वैसे ये छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ के टी सीरीज नाम से कंपनी जाने जाथे। तो आज हमारे साथ कहे जाए तो अभिषेक मूवीज वर्ल्ड में मिल गए नीलकमल वैष्णव भैया। और नीलकमल वैष्णव भैया के जो गाना बहुत ज़्यादा आवत हे अभिषेक मूवीज वर्ल्ड में, तो बातचीत करबो न अभिषेक मूवीज वर्ल्ड में इतना प्रतिष्ठित सिंगर कैसे रिकॉर्डिंग करवात हे, यहाँ के का का खासियत हे। और अभी कहे जाए तो अभिषेक मूवीज वर्ल्ड एक नया नया उभरता हुआ एक कंपनी है। तो जानबो न, नीलकमल वैष्णव भैया हमारे साथ है, बहुत सारा गाना भी गा चुके हैं अभिषेक मूवीज वर्ल्ड में, बहुत ज़्यादा ट्रेंडिंग में है, आप मन देखे भी हो। भैया जी, सबसे पहले आप मन के बहुत बहुत स्वागत है हमारे चैनल में। नमस्कार, सबला सादर प्रणाम, जय जोहार। तो भैया जी, आप मन से हम जानना चाहबोन कि अभिषेक मूवीज वर्ल्ड में गाए के आप मन ला कैसे मौका मिलिस, यहाँ के जो क्लाइमेट है, वातावरण कैसे है? गाए बजाए के तो बातें नहीं है। सबसे पहले जो यहाँ के अभिषेक मूवी के मालिक है, पाठक सर। पाठक महाराज, पाठक सर इतना दिलदार है कि कोई कलाकार के शोषण नहीं करे। यार दोस्त टाइप के बात करही। और मैं तो कहूँ, अतके कहना चाहूँ कि कलाकार आए, यहाँ रिकॉर्डिंग कराए, ओकर भविष्य बन जाए। जबरदस्त। अभी रिकॉर्डिंग में मोला सबसे सर्वप्रथम टी सीरीज बॉम्बे में, लेकिन रायपुर के सबसे बड़ा स्टूडियो अभिषेक मूवी। ठीक है, बहुत बढ़िया भैया। कैसे आप मन के कहे जाए तो ऑफर आइस अभिषेक मूवीज वर्ल्ड में गाए के? ऐसे मैं पता करत करत आए, ओकर बाद पता चलिस कि रायपुर के स्टूडियो अभिषेक है, मोर आरिस लहंगा उठा दे रिमोट में। हाँ, यही चैनल म आरिस अभी। हाँ, होली गीत, होली गीत। हाँ, हाँ। वही समय स्टूडियो आरिस नया नया। फिर मैं गाए, फिर आऊ मोर आगे बढ़िस, लोगन मन के प्यार दुलार मया मिलिस। तो बहुत बढ़िया भैया, ये म्यूजिक स्टूडियो आप मन तो आगे, तो आप मन कहे जाए तो एक नामी सिंगर और इतना बड़ म्यूजिक स्टूडियो भी है अपन, कहे जाए तो अभिषेक मूवीज वर्ल्ड बहुत ज़्यादा ट्रेंडिंग में भी रहिथे। तो आप मन इतना प्रतिष्ठित सिंगर यहाँ आए और कहे जाए तो पाठक सर जो कहे जाए तो म्यूजिक स्टूडियो के जो ओनर है, तो भैया जी आप मन अभी तक अभिषेक मूवीज वर्ल्ड में कितना सारा सॉन्ग रिकॉर्डिंग करवा चुके हो? अभी कराते हैं, सॉन्ग आते हैं लगातार। ऐसे का? हाँ। तो भैया जी जैसे कि कहे जाए तो अभिषेक मूवीज वर्ल्ड में ना, जो कंपनी हमारे छत्तीसगढ़ के, मा कहे जाए तो जो गाना है, फर्स्ट गाना कौन सा रहिस हे आप मन? मोर लहंगा उठा दे रिमोट मा, हाँ। अभी आहे गजाला के चक्कर मा, नीलकमल के दारू लावा, मैं रांझा तैं हीर रे, मोर चंदा रानी रे। भैया जी, आप मन तो अभिषेक मूवीज वर्ल्ड में पहला सिंगर जो गाए है, यहाँ की जो क्लाइमेट कैसे है भैया के आदत और व्यवहार, इससे मतलब यहाँ वही व्यवहार में मरे हो, इतना जबरदस्त प्यार दुलार देथे। सही बात भैया, कि यार दोस्त टाइप के। कोई स्टूडियो में जाबे, मालिक से मिलबे तो डर लगथे, भय लगथे कि एखर से। हाँ। वो संगी टाइप यार दोस्त टाइप मिल जाए, का खाबे, कैसे करबे, कैसे गाबे, हाँ। तो रिक्शा से देख ले, फिर बताही कि ये तरह से गा। मतलब वो बोल देथे कि हमारे स्टूडियो में है भैया, आप मन के स्टूडियो, आपके स्टूडियो है, तोर स्टूडियो है, जैसे कर ले, ऐसे का। गा बजा ले, हाँ। सही भैया, बहुत बढ़िया। भैया जी, आप मन तो गाना रिकॉर्डिंग करवाए है, फर्स्ट गाना, तो गाना तो बहुत ज़्यादा वायरल होथे, गाना सुना के बता देते, ठीक है ना? हम सुने हैं वैसे तो म्यूजिक में, लेकिन आपके लहंगा उठा वाले जो होली गाना रहिस हे, ठीक है ना? लहंगा उठा दे रिमोट मा रे टूरी, लहंगा उठा दे रिमोट मा, ज्यादा झन इतरा, ज्यादा झन मेछरा वो, लहंगा उठा दे रिमोट मा, ज्यादा झन इतरा, ज्यादा झन मेछरा वो, लहंगा उठा दे रिमोट मा। जावा दुकान ले दवई लाना रे, जावा विदेश ले दवई लाना रे, एखर तबीयत खराब, एखर तबीयत खराब, जावा दुकान ले दवई लाना रे। ये होली गीत गाए रहे मैं। अउ गीत रे, मैं रांझा तैं मोर हीर रे, अब आजा मोर तीर। किस्मत म पाएंव तोला, किस्मत म पाएंव तोला, तैं बन गे तकदीर रे, मैं रांझा तैं मोर हीर रे, अब आजा मोर तीर। तो ये गीत आय रिहिस। तो बहुत ट्रेंडिंग में रहिस भैया, आज भी जनता की जुबान में रहिथे गाना। हाँ, हाँ, हाँ। भैया जी, आप मन से हम जानना चाहबो, आप मन तो बहुत पुराना सिंगर हे, यहाँ गा चुके हो बहुत सारा सॉन्ग, और जैसे कि बाहर से कोई सिंगर आवत हे, जैसे दूर हे, तो यहाँ रुके के व्यवस्था का, का? सबके व्यवस्था, सब खाए पिए के, इहें खा, इहें गा, इहें बजा। हाँ। कोई शोषण वाला काम नहीं है पाठक महाराज जी के। ओकर यही सिद्धांत है। यही सिद्धांत है कि कलाकार आगे बढ़े, वो कलाकार के भविष्य बना देथे। अपन हुनर ला देखा, पब्लिक तक पहुँचाए। हाँ, ऐसे करके। पब्लिक तक पहुँचाए। भैया जी, आप मन प्रतिष्ठित सिंगर हो, छत्तीसगढ़ में बहुत सारे ऐसे म्यूजिक स्टूडियो ओपन हो चुके हैं, जैसे आप मन जानता, ठीक है ना, गली चौबारे सब जगह अभी स्टूडियो ओपन हो चुके हैं। तो भैया जी, अभिषेक मूवीज वर्ल्ड ला आप मन काबर चुने, कैसे चुने, एमा खासियत बता। यहाँ सब जितना भी कलाकार है, अउ बाहर से, ऐसे छत्तीसगढ़ नहीं, बाहर एमपी, बिहार, सबके कलाकार के यहाँ रिकॉर्डिंग होथे। अब बढ़िया बढ़िया मस्त रिकॉर्डिंग करथे। संगीत अभी सौरभ भाई है, सौरभ महतो। बहुत ही अच्छा, बेस्ट। जबरदस्त संगीत देथे। वो मोला ही देख के सीखे, वो छोटे से देख के इतना आगे बढ़े, ओकर बहुत बहुत धन्यवाद है, आशीर्वाद है, जो संगीत देथे, बहुत प्यारा देथे संगीत। अपन छोटे भाई है वो। तो भैया जी, आप मन से हम जानना चाहबो, आप मन तो यहाँ गाना बहुत सारे रिकॉर्डिंग कर, पहले से यहाँ से संपर्क है भैया से। तो अभी तक कितना सारा सिंगर मन आ चुके हो यहाँ गाए ला, कौन कौन सिंगर मन आ चुके प्राय अभी म कहा जाए हीरो अनुज शर्मा, हाँ। सिंगर गायक दोनों, हाँ। सुनील सोनी, अनुपमा मिश्रा, कई कलाकार है ऐसे। दुकालू यादव भैया है। पूरा नामचीन हस्ती यहाँ आ चुके नामी हैं। नामी पूरा हस्ती ही है। और अमित कमल कोसले, हमारे सुपरस्टार। जबरदस्त गीत भाई के। वो भी आ चुके हैं, हाँ। बहुत सब कलाकार आ चुके हैं, मैं कतका झन के नाम लेवाऊं, कम है। बहुत ही ज्यादा, हाँ। मतलब कहा जाए सब कलाकार यहीं से उठे। इतना ज्यादा कहे। हाँ। बहुत बढ़िया भैया, आप मन तो बताए स्टूडियो के खासियत के बारे में, कौन कौन सिंगर आए हैं ऐसे करके। और भैया बहुत सारे ऐसे आप मन के गाना है अभिषेक मूवीज वर्ल्ड में, वो गाना थोड़ा गुनगुना के बताओ जो आपके दिल के करीब हो। अभी ए गजाला के, हाँ, चला, गजाला। ए गजाला के चक्कर म संगी मैं दरुहा हो गेंव रे, ए पताल के चक्कर म संगी मैं भंगहा हो गेंव रे। जेन मेर कहे तेन मेर जावंव, जेन मेर कहे तेन मेर जावंव, गौकी भंगहा हो गेंव रे। हाय, ये चंदा रानी के चक्कर म संगी मैं दरुहा हो गेंव रे, मोर डौकी के चक्कर म संगी मैं कुटहा हो गेंव रे। हाय, ऐसे ऐसे गीत है, कॉमेडी कॉमेडी बहुत ही ज्यादा कॉमेडी गीत गाया आप मन, कहे जाए तो। ये आप मन से हम बहुत कुछ जानना चाहबो ना स्टूडियो के बारे में। आप मन बहुत लंबे वक्त से स्टूडियो से जुड़ चुके हो। हाँ, और हाँ। आप मन एक नामी हस्ती हो और छत्तीसगढ़ के अभिषेक मूवीज वर्ल्ड चुने हो, तो कुछ खासियत ही देख के चुने हो। और हमारे दर्शक मन भी जानना चाहते हैं भैया जी, जैसे कि छत्तीसगढ़ में बहुत ज़्यादा सिंगर है, फेमस भी सिंगर मन मतलब गाना रिकॉर्डिंग करवाते हैं। तो भैया जी, कहे जाए तो जो म्यूजिक के जो शुरुआत होथे, कटक से होथे, जहाँ मतलब म्यूजिक दिया जाथे, बहुत ज़्यादा देथे वहाँ, ऐसे बोलते हैं, हाँ। वहाँ के म्यूजिक बहुत बहुत मधुर रहिथे ऐसे करके। तो क्या कटक जैसे यहाँ अभिषेक मूवीज वर्ल्ड में मतलब म्यूजिक दिए जा सकत हे, एकर बारे में बताओ ना। जबरदस्त म्यूजिक। शुरुआत मोर कैसेट आ रही, सतरंगी रे, सतरंगी जोड़ी रे, सकल कर्मी रे, सतरंगी झोलटू, राम के संगवारी, ये सब सतरंगी संगवारी रे, मोला खुद पता नहीं, बहुत सारा कैसेट कटक से म्यूजिक करा के आत रहे हैं। पता चलिस के यहाँ पाठक यहाँ अभिषेक मूवीज वर्ल्ड। अभिषेक मूवीज वर्ल्ड में जितना भी बड़े बड़े कलाकार आवे, अब देखा है कटक के दूसरा रूप हो गए, कटक के म्यूजिक इहें मिलथे। हाँ, मतलब छत्तीसगढ़ टी सीरीज कह सकत हन हम। T series, T series. अभिषेक मूवी टी सीरीज है। बहुत बढ़िया भैया। जस्ट रिकॉर्डिंग है। अभी रिकॉर्डिंग देख के मैं लगातार इहें से करात हूँ। कंटिन्यू। कंटिन्यू लगातार मोर गीत हिट होवत हे और बढ़िया बढ़िया गीत आत हे और बढ़िया बढ़िया कलाकार से मिलत हूँ, जितका भी यहाँ है काम करने वाला यार दोस्त टाइप, जो खाना पीना है अपन बना के खाओ, हेर के खाओ, निकाल के खाओ। तो बहुत बढ़िया भैया, अभिषेक मूवीज वर्ल्ड के बारे में आप मन बताया। और संगवारी हो, आप मन ला मैं बताना चाहता हूँ, अभिषेक मूवीज वर्ल्ड एक नया नया म्यूजिक स्टूडियो ओपन है और ये म्यूजिक बहुत ही अच्छा देथे। यहाँ पर जो साउंड रिकॉर्डिंग भी है, मतलब अच्छा है, बहुत अच्छा है। साउंड यहाँ के भी अच्छा बेहतर है और संगीत भी बहुत अच्छा दिया जाथे। यहाँ कलाकार ले कोई शोषण नहीं दिया जाए, मतलब जैसे कि अदर स्टूडियो में करते ना, वैसी नहीं है। मैं खुद पाठक सर से मिल चुका हूँ, बहुत ही अच्छा है। और कहे जाए तो भैया जी के मतलब आशीर्वाद से बहुत लोग मन आगे बढ़ चुके हैं। तो संगवारी हो, आप मन भी आके स्टूडियो में गाना रिकॉर्डिंग करवा सकत हो। जब नीलकमल वैष्णव भैया आगे तो आप मन भी अपन दया दृष्टि यहाँ स्टूडियो में बरसा सकत हो, अपन कला ल दिखा सकत हो, अपन हुनर ला दिखा सकत हो। और नीलकमल वैष्णव भैया आज खुद हमर चैनल में प्रेजेंट होके बताइस हे अभिषेक मूवीज वर्ल्ड के का का खासियत हे, कैसे कैसे कलाकार मन ला यहाँ फैसिलिटी दिए जाथे। जैसे बाहर के कलाकार तो रुके के भी व्यवस्था है, ऐसे वाले बात नहीं, जैसे कि हमन दूर से आवत हव, छत्तीसगढ़ से दूर से आवत हव, भी यहाँ रुके के व्यवस्था है। छत्तीसगढ़ से हवा, छत्तीसगढ़ में बहुत दूर से, मतलब आपके गांव बहुत दूर है, आ नहीं जा सकत, तो यहाँ रुके के भी व्यवस्था है, भैया बताइस हे। यहाँ कलाकार जितना भी आत हे, कलाकार के रुके के व्यवस्था बहुत बड़े मंजिल है। अब सबके खाए पिए के व्यवस्था है, अब आके यहाँ गावय। बहुत बढ़िया अभिषेक मूवी, मैं तो बार बार प्रणाम करना चाहत हूँ अभिषेक मूवी ले जो आगे बढ़ा तो संगवारी, भैया खुद एक खासियत बताइस हे स्टूडियो के, ज़्यादा बताए के जरूरत नहीं, खुद सब समझदार हो, भैया बताइस हे, अपन सुन चुके हैं, जान चुके हैं। तो संगवारी हो, एक बार सेवा के मौका जरूर देहा अभिषेक मूवीज वर्ल्ड, और आप मन आके यहाँ गाना भी रिकॉर्डिंग करवाहा, जाके आप यूट्यूब चैनल ला भी सब्सक्राइब कर सकत हो, अभिषेक मूवीज वर्ल्ड आप मन सर्च कर सकत हो, गाना के क्वालिटी सुन सकत हो, और भैया से म्यूजिक स्टूडियो से संपर्क भी कर सकत हो, और डिटेल में जानकारी के, जैसे आप मन शुरू में देखे हो, फोन नंबर भी और डिस्क्रिप्शन में भी फोन नंबर है। और ये स्टूडियो के, और ये कहे जाथे स्टूडियो के जो अभिषेक मूवीज वर्ल्ड के यूट्यूब चैनल के लिंक भी डिस्क्रिप्शन में जाके आप मन जरूर सब्सक्राइब करो। तो संगवारी हो, ये रहिस अभिषेक मूवीज वर्ल्ड के खासियत के बारे में। तो संगवारी हो, फिर मिलथन कोनो ऐसी प्रतिष्ठित स्टूडियो और सिंगर के जर्नी के बारे में बताए बर। तब तक के लिए आप मन से इतना।